ये इधर ये एक दिन पहले का मौसम है, वेखो ज़रा एड्डी सोनी माशाल्लाह अल्लाह ताला दी कुदरत है ना। एक साइड पे बिल्कुल ब्लू और सारा साफ सुथरा आसमान था, और दूसरी साइड पे बिल्कुल तेज़ हवा थी उस दिन इतनी ज़्यादा, और काले बादल, और बहुत ही प्यारा लग रहा था। लेकिन ठंड ने भी जान कर ਦਿੱਤੀ ਸੀ ਅੱਧੀ। ਤੇ ਹੁਣ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਣੀ ਹੈ ਇਸ ਤੋਂ ਅਗਲਾ ਮੌਸਮ। ਇਹ ਸੀ ਜੀ ਉਸ ਤੋਂ ਅਗਲੇ ਦਿਨ ਦਾ ਮੌਸਮ, ਜਿੱਥੇ ਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਗੱਡੀਆਂ ਵੀ ਅੱਧੀਆਂ ਅੱਧੀਆਂ ਬਰਫ਼ ਦੇ ਅੰਦਰ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀਆਂ ਨੇ। ਤੇ ਫਿਰ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸਾਫ਼ ਕਰਨਾ ਵੀ ਇੱਕ ਕੰਮ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਪੂਰਾ 2 घंटे ला के इन्हों साफ़ करना है साइड तो। बेशक सारे पार्किंग वाले आके क्लीन अप कर जाते हैं, लेकिन अपनी गाड़ी को साफ़ करना और अपनी गाड़ी की साइड्स पे सारा साफ़ करना, क्योंकि एक दफ़ा टायर स्टक हो जाएं आइस में तो ये निकलने बहुत मुश्किल होते हैं। तो ये देखें जी, अद्धी तो मैं भी विच डब गई सा।